दो दिन हो गए या टी शर्ट पहरे हांडूं हूँ, पर क्यों बुशर्ट पे प्रेस तेरे पे होंदी नहीं। प्रेस होण की बात तो दूर, आड़ै देख ले ना, ये मैल के पहरण लाग रहा, सिड़ै हैं ये गाबे मेरे। अरे साच्ची बताऊं, आड़ै तो पेट में चूहे कूदण लाग रे, रोटी कोनी बणे लीपते ही। अरे मेरी तो जुराबां का भेद कोनी कित सै। हाथ पै काम करे है ना, रोटी खुद बना के खा सको हो ना, तो फिर क्या दिक्कत आ रही है? अर जे जुराब ना मिलदी, तो चप्पल भी पहर सकै है, बिना जुराबां भी जूते पहरे जा सकै है। और के हो गया जब बुशर्टां कै प्रेस ना होई तो? नंगे तो कोनी घूम रहे, टी शर्ट तो पहर रहे हो। अर तू एक बार अपना रूप तो देख ले, कपड़े तो तेरे साफ सुथरे चाहिए, या शक्ल इसने कित बदलवाओगा? जामनाथ थे, टूक कोनी थे, तो तेरी के धोक मारांगे अड़ै? मेरी पर्सनालिटी डाउन करने की भी ना सोचै, चप्पल तो मैं कदे पैरां में भी कोनी पहरदा। रात नै बुशर्ट भी प्रेस करी होड़ पहर के सोऊं मैं, ये टी शर्ट तो मन्नै कदे तन कै भी कोनी लगाई। अर मेरे रंग खातर किमे नहीं कह देगी, स्वयं कृष्ण भगवान भी सांवला था। पहली बात तो तू सुण, के कह है, अगर हाथां रोटी पो के खावांगे तो तेरी धोक मारांगे, मेरी ओड़ तै गू खाओ, मन्नै कोई मतलब कोनी। अर तू पैरां में तो मैं कदे चप्पल ए ना पहरता, और के कानां में लटकाओगा लीतरां नै, पायां में पहरण की आवै चप्पल। और थम के कहो हो, अक मैं तो सोऊं, जब भी मन्नै प्रेस करोड़ी बुशर्ट चाहिए। पढ़े लिखे गवार, कम से कम थोड़ी बहुत तो तमीज होगी थमनै। और तू बेशरम, नमकहराम, क्यों कृष्ण भगवान नै भी बदनाम करै है? अरे वो तो सांवला था, तू, तेरे तै तो काला रंग भी भूरा है। अरे एक बात और बता दूं, कृष्ण भगवान कै तो बेरा ना कै हजार दासी थी, थारे तीनों कै तो कुतिया भी ना डटै कोई ल्या दे तै। अरे एक बात और बताओ, लखण तमीज सब किमे भूल गए के? थारी भाभी लागूं मैं तीनों की, शर्म ना आती थमनै? भाभी कह तो दिया, फिर काम बतांदे दिक्कत आवै हमनै। ते क्यों बताओ काम? अरे भजा भजा लियाओ, देश में छोरियां का तोड़ा है के? बाहर हांडो सारा दिन, गू खाओ थम। यो काम और करवा दे, फिर जेल में पां मारांगे हम। जब्बे तो कहूँ हूँ, कर ल्यो यो काम। जब लुगाई ना डटेगी तो जेल में तो चले जाओगे। ऊ थम किते लिकड़ के जाते कोन्या, मेरे जी नै तो काम कम हो जाएगा। बहुत बढ़िया, सुथरा काम सै, मरवा दे जेल में पां, फिर तन्नै सांस मिल जाएगा सुथरा, तन्नै कोई काम ना बतावैगा। हाँ, तो मन्नै तो मिले जाएगा सुथरा सांस। जेठ लागो ना थम मेरे, पर जेठ आले कोई लखण नहीं थारे में। ना, फिर एक काम कर दे, सारां नै ना सुल्फास आली गोली रोटियां में दे दे, सारे मर जाएं, तू एकली रही है इस घर में। ऊ लिकड़ जाओ ना कितै, अरे चले जाओ कितै तै। या चाहवै नू है घर में एकली रहना, बात तो या है। ना, मैं नू ना चाहती, पर मैं नू चाहूँ थम तीनों घर तै लिकड़ जाओ। कित लिकड़ जावां? कर सारे के। किस किस के करूं? अरे आदमी, तन्नै तो शर्म आनी चाहिए। तेरे सारे काम टेम पे मिल्या करते, पर जब तक ये तीनों पाछै पड़े हैं ना, तेरे भी काम कोनी होंदे। मेरे पै चिल्लाने की जरूरत ना है। इसनै कुण सा ढक की धरै है? ब्याह पाछै देख ले, आधा हो रहा है यो। हाँ, आधा हो रहा है थम। हम तो साबत सां। 6-6 दिन हो गए हैं, टी शर्ट बदले भी। घर के काम तो लुगाई ए करेगी और कौन करेगी? फालतू बोलने की जरूरत ना है, इसा मुक्का मारूंगी होठां पे। मुक्की डाल सूख जाएंगे। मारेगी गोडा, काढेगी पानी अड़ै। काम तो बनता कोन्या। काम के कह दे तो रोणा आ जा है, वो कर दिया, यो कर दिया, वो कर दिया। देख, आंख्यां नै तो ढंग तै राख ले। देख ले, देख ले, तेरा आंख्यां सामने, तन्नै शर्म ना आंदी थोड़ी बहुत भी? धमका कोनी सकदा? भाई, मेरी जिंदगी तो सही मौज में कट रही थी। जिस दिन तै तम तीनों आए हो ना, कती नरक होगी। अर तम चोखे भले पड़े थे उस फैक्ट्री में, चले जाओ उड़ै तै। फैक्ट्री में तो आग लाग गई अर तेरी मारी कड़ै लिकड़ जावां हम, के काला पानी चले जावां इब? घर में क्यों आग लगाण आए हो, काला मुंह का? चले जाओ कितै जगह से तै। बस, उल्टा बोलणा सारी हाणी। यो एक देख, इसके तो पट्ठे नीचे ना झुकते। तो कबूतर नै तो कुआ दिखै, वो तो घिरणा ही पड़ेगा, कड़ै लिकड़ जा, कोई ना हो टप टाले। हाँ, तू तो दिखै मन्नै धोला पोस में धोला कबूतर है। अरे ताला लगवाओगी इस घर का, फिर या रह लेगी उरै। हमें बेशरम है। आप तो इज्जत का देखो ना, एक मिनट ना डटूं थारे घर में। ये माँ बाबू ने तो या तक कर दी है, एकला ब्याह दिया, म्हारे के पता कांडे लाग रहे थे। हम भी तो घर में थे। इसा इज्जत का ध्यान रख कर, तो नू ना दंगालर भाई। ओ भाई, लाग जाओ अपना अपना काम। यो तो राजी हो रहा है, अपन को ले आके। ठीक है। ये करा साड़ा खड़्या, पेड़ की ढाल चाल। काम देखा है किते? या तो कोनी परोठे बना के दे। माँ, देखो, साफ सुथरी बात या है, तलाक लेण में भी बदनामी, उरै तै लड़ घुल के जाऊंगी, उसमें भी बदनामी, अर पार पड़ै कोन्या भाई माँ, तो मन्नै मेरे घरां जाणा पड़ेगा, अर मैं उड़ै ही रहूंगी। ये तेरे पितर चले जां उरै तै, जब मन्नै उल्टी बुला ली। बेटा, उस फैक्ट्री में कह आग उग लागी, 10-5 दिन रुकेंगे, कोई काम धंधा देखेंगे, चले जाएंगे। 10-5 दिन, महीना हो लिया पूरा, पूरा एक महीना, हैं? और फिर एक बात बता, उड़ै फैक्ट्री में रहा करते, खुद का काम खुदे तो करया करते, घरे आए पाछे इसे के इनका वो ताले लाग जा हाथ पायां का, इनके हाथ पां चालते ही कोन्या। इब आगे तै आगे करेगी, तो कोनी करै वो। माँ, ठीक सै। एक दो दिन करा था मन्ने शर्म की मारी, ठीक? मन्ने नू ना बेरा था अक आड़े जाम होके बैठ जांगे। तो पड़गी बाण उनने, इब क्या न करेंगे? तो मैं इब अपने घरां जाऊँ माँ, बात खत्म। तो एक काम कर ले, घरां जा ना, तेरे चाचे ताऊआं के गाम में, गली में। ओहो, शक्ल देखी है, हैं? एक तो वो जिराफ का सा, उस तै बात भी करे तो नाड़ इतनी ऊंची ठाणी पड़े है, नाड़ में झटका आ जाएगा किते। अर एक वो इसा रूप का सुथरा जाम राख्या था हमने, भाई बात हो, काला रंग भी उस तै भूरा, तवा बरगा। और एक वो उसकी आंख, उसकी आंख देखी है? अगर किसी ने मुक्का मार दिया हो आंख पे। तू म्हारा रूप डौल तो देख ले कि कम से कम अपने जाम का। हाय बेटी, क्यां तै बिसरावै है? छोरे किसे भी भुंडे हो ना, वो भी माँ नै अच्छे लाग्या करें। हाँ, तो तन्ने लागते होंगे चांद का टुकड़ा भाई माँ, मन्ने कोनी लागदे। मन्ने तो लागे बेटा। तो लागे तो फिर ब्याह वारी ने। फिर एक बात बता तू, रिश्ता आवैगा तो ही तो करांगे, मैं के नाटूं थोड़ी सूं। माँ। तू देख ले तेरे हिसाब तै कोई बालक, अर कर दे रिश्ता। देख ले कोन्या, रेलवे स्टेशन पर जाके बैठूंगी। हाँ, ना किसी मंदिर में जाके बैठूंगी। क्यों? उड़ै बेचारी छोरी आवे हैं, जिन्हें घर परिवार की जरूरत रहे, किसी ने सासराले काढ दे हैं, किसी ने माँ बाप काढ दे हैं, उनने पकड़ पकड़ ल्याऊंगी। न्यू कोई कोनी आवे, अर कोई ढंग का बालक मिले तो कर ले रिश्ता, तेरे हाथ में सै। ठीक सै, मन्ने तो सब कुछ डोर तेरे हाथ में दे दी। हाँ, हाँ, मेरे हाथ में मत दे माँ तू, मन्ने कोन्या चाहिए डोर, या बागडोर तू अपने हाथ में राख। उनके और बड्डे बड्डे कच्छे धोओगी ना, उसमें के 70 तो इंडिया गेट पावेंगे तने। कच्छे भी साबत कोनी राखते, बुरुस ने भी उन कच्छां पे चालदी हाण शर्म आवे। कोई बात ना, इब ल्या देंगे आपी। एक बात बता, इन्हें किसे कच्छे खरीदने आवें सैं? हमेशा मन्ने ल्या ल्या के दिए सैं, कोनी ल्याए होंगे उड़ै। अच्छा, जद उस पट्ठे आला के धोरै गुलाबी रंग का कच्छा था, मन्ने के बेरा शुरू तै लुगाइयां के पसंद के कच्छे पहरे हैं। पट्ठे आला कौन सा? आशीष है। फिर के बात होगी, आ गया होगा गलती तै एक। इसी बात करे, तू ल्या दिया करे। माँ, मेरी बात सुन, मैं ठीक कहूँ। बारी बारी एक एक ने पकड़ पकड़, कदे मंदिर में, कदे पार्क में, कदे कित्ते लेके जाया करूंगी। ठीक सै। कोई तो पावेगी किते तै, हाँ, तो बातचीत करके ले आऊंगी। ले जा, मैं कद नाटूं हूँ, मेरे तो अच्छी ओर सै, बालकां के बहू आवे, मेरे चार बहू हो जा। चार बहू हो जा। और के? आ ले इनका था चार, इन चारों का बीच में मेरा एकली का मरना हो गया। इनका काम ए ना समटता, लुगाइयां की ढाल काम इनका। तो एक काम कर लिया कर, घेर का तो मैं कर लिया करूँ, घर घर का कर लिया कर बेटी तू। वो घर का है काम, वे कच्छे धोने, भांडे धोने, टूक बनाना, वो घर का है, घेर में कौन धुपै कच्छे? मशीन में गेर दिया कर, क्यों हाथ हाथ धोया करे तू? मशीन रही अपने। माँ, मशीन उनने पाड़ के रबड़ रबड़ छोड़ेगी उनका। किसी किसी बात करे प्रिया तू। कर दी मन्ने तो बात। ठीक सै, मन्ने जाण दे, आज मैं आमीन ने लेके जाऊं हूँ। ले जा, जा। तावला आ जा बाहर ने। अर वा हरे रंग वाली टी-शर्ट मत ना पहरिए, पीली भी मत पहरिए। ए, तो आण लाग रहा हूँ, 1 मिनट डटेगी जब्बे के। हाँ, 1 मिनट डटेगी। क्या हो गया इब? देख रंग पहर के आया, ओहो, चित्ता और भागा है इस पे। भाभी देख, और कोनी बदलूं मैं इब। तू अपनी शक्ल बदल लेना था, कितना लत्ते बदलने की जरूरत ना पड़े। तो मैं क्या करूं, भगवान ने जिसी दे दी उसी होगी शिकल तो। भगवान ने तो थम धरती पर भेज के गलती कर दी। किसे कपड़े पहर लो, उन्ने में खटके जाऊंगा तेरे तो मैं। मन्ने लागे घड़ा ही ठा ली बैठा था किमे जब तू गड़्या। आगे नै हो ले, अर मेरी बात सुन, आगे नै हो ले। बोल। देख, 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 हाथां के भी क्यूकर कालस लिप के आवे है। ये मेरी बात सुन ले, उड़े लेके जा रही हूँ ना, उड़े चाहे किसी ए छोरी हो, लुल्ली, लंगड़ी, बहरी, काणी, किसी भी हो, तन्ने मना नहीं करना है, या बता दी है। अच्छा, नू तो तू मेरी जिंदगी बर्बाद करे देगी। अर बात सुन ले, मैं तो लंगड़ी लुल्ली ना ल्याऊं। और तेरी जिंदगी आबाद भी है के? थमने मेरी जिंदगी बर्बाद कर रखी है। और बावली बूच, मस्टंडा, तन्ने तो आंधी छोरी देख के भी नाट जाएगी। जिसने ना दिखता होगा ना, वा भी तेरे खातर हाँ कोन करे। हाँ, तू तो नुए करी जा, तू देखिए कदे मैं दो दो चोटी आली लाऊंगा। आ दो दो चोटी आली, दो दो चोटी आली तो मेला में गुड़िया ही खरीदी है 20-20 आली। आगे नै चल। 1 घंटा हो गया मन्ने आड़े बैठे ने, छोरी तो दूर है, छोरी की परछाई भी ना दिख रही। जी देण ना हो, समझ गया? जी देण की कौन सी बात होगी बीच में? तो मैं के कदे मिली हूँ उससे, फेटी हूँ? और मेरी दोस्त बतावै थी, एक पार्क में एक छोरी आया करे, रोज आड़े बैठ के एकली बैठी रहे कई कई घंटे। होगी कोई बेचारी दुखिया, ले तो दुखिया ने मैं ओटूंगा फिर? अरे जो तन्ने ओटेगा ना, ओटे पाछे तो उसका दुख घणा बढ़ जाएगा। मैं नू कहूँ घणी ना बोले, बता दी है। नाड़ माणस मर जाए एक आधा। तेरा फोड़ दूंगी तेरी ट्यूबलाइट सी, डट जा। तू तो बेरा कोन तड़के किस गेली ब्याह लेगी, नू ब्याह ना करवाऊं मैं। ब्याह ने ना तो तने कोई बान बिठावे, ना तने कोई घोड़ी चढ़ावे, और ना तने कोई सेहरा पहरावे, ना कोई तेरा माला घाले, समझ गया? आड़े ते पकड़ के ले जाऊंगी मैं किसे ने, ज्यादा बकवास करने की जरूरत ना है। जात लेण की जरूरत ना आड़े, अर देख, या आण लाग री, या ए तो ना छोरी, नाग जोड़ मंगलसूत्र लपेट री गला में। ए बेबे, उरै आ। कौन, मैं? हाँ, हाँ, तू, आड़ै आ तावली। या के कहेगी? जा, खड़ा हो, फूल तोड़ के ल्या एक तावला सा। फूल का के करेगी भाभी? और उसने तू फूल गोभी देगा के? फूल का के करेगी? बेशरम, तोड़ ल्यो। ओहो, फूल भी आप बरगा ही तोड़ के लाया है। हाँ, छांट के तोड़ के लाया हूँ। लको ले इसने, लको ले। आजा बेबे। ज्यूकर मैं कहूँ उस तरह ही बैठ जा। ठीक सै तू? हाय बेबे, हुलिया तै तू ब्याही थ्याही लागै है दाऊ। और देख, कणे इसका देख, मंगलसूत्र भी एड़ा बड्डा नाग जोड़ ले रही है तू तो कती है। सोने का है के हो? सोने का ही है बेबे। अच्छा, फिर इतनी उदास क्यां तर रहै तू? किमे दिक्कत परेशानी? ना, किमे दिक्कत परेशानी कोनी। ए, मन्ने तो बता ही सकै है, मैं तो तेरी बेबे वर्गी हूँ। दिक्कत परेशानी तो है ही बेबे, सासरे आळां नै घर तै काढ दी। यही तो चाहवैं थे। अच्छा, फिर बेबे माँ बाबू? कोन्या बेबे माँ बाबू मेरे। ओहो, फिर तन्ने तलाश सै किसे घर की, कोई रहणा सहणा मिल जा, किते रहण नै जगह मिल जा? अगर मिल जा तो अच्छी ए बात सै। अच्छा बेबे देख, यो मेरा देवर सै। नमस्ते जी। यो दिखा के तो I love you बोल्या करै, नमस्ते कोनी बोल्या करै। काला काग, भीतर नै धर ले पर इसने। तो मैं नू कहूँ थी बेबे, यो मेरा देवर है। फिर या बात तो आपने बता ही दी थी। अच्छा, बता दी थी के? वो इनके गैला रह रह के मेरा भी दिमाग इसा हो रहा है। अच्छा, फिर किमे देखियो, काला भी है थोड़ा सा। वो तो देख लिया मैंने। फिर के बात होगी भाभी, काले दिल वाले होया करें। हाँ, दिल वाले तो होया करें, पर अपना तो दिल भी तो जी साहब। चलो, कोई ना। अच्छा, मैं नू कहूँ थी बेबे, देख, 4-5 दिन हो गए इसने, हालांकि मन्ने तो के बेरा तू आड़ै पार्क में आवै है, पर यो 2-3 दिन तै देखण लाग रहा तन्ने, और इसने तेरे तै प्यार हो गया, मतलब यो तेरे तै ब्याह करना चाहवै है, तेरा के फैसला है, नू बता। पर बेबे, मैं तो पहले तै ही ब्याही थ्याही हूँ। फिर किमे बड़ी बात? कोई आट कोनी। आजा तू बतला ले एक बै, आजा। तन्ने कह दी। भाभी मारे क्या तई अंडरवर्ल्ड में थू थू करवाओगी के? हो रही है थू थू, तू तावला इसने फूल दे। I come you, I welcome you, जो बोल दे बोल ना। I love you. बोल लगा पूरा है। घर में कुण कुण है? घर पूरा भरा परिवार है जी, सुथरा, सुथरे सुथरे माणस देखण नै मिलेंगे तमने। मन्ने देख ल्यो, या तो नू है, बुढ़ापा में होया था, माँ बाबू की उम्र ढल ली थी, जा मारे इसका यो रंग रूप थोड़ा ढल रहा है, बाकी सब बढ़िया सुथरे हैं, सोहने। बालक जमाए से होंगे भूरे भूरे, चिंता ना करें। हाँ। कोई ना, माँ बाबू ने तो किमे दिक्कत ना होगी? ना ना, मैं रही घर में बड्डी, तेरी तो नातां में जिठानी लागूंगी, नू ला ले तू, हैं? जब मैं कहण लाग रही, कोई दिक्कत ना हो। बस तू नू बता दे, म्हारा छोरा तो सुथरा लाग गया तने? ठीक। बस ठीक ए ठाक सै है। पसंद सै। कोई ना। पूछ ले। हाँ, हाँ, धक्का नहीं होया करता किसे का, डट जा। कोई ना बेबे, देख तन्ने सारे की जरूरत है, परिवार की जरूरत है, और हमने एक बहू की जरूरत है, बस और किमे कोन्या। नू है, ब्याह भी करा द्यां, पर यो घोड़ी तै चिमकै है, मतलब इसने बचपन तै ही बैंड बाजे, घोड़ी तै डर लागै है, बिद क्या कर रहे हो? जब मारे हम डरते इसका ब्याह कोनी करते धूमधाम तै, जा तो तेरे तै बात करूं मैं। कोई ना, मैं तो इब्बे गेल चाल पड़ूंगी बेबे। हाँ, हाँ, हम भी नू चाहवां गाड़ी भी गेल ले रहे हैं, नहीं ना कोई साइकिल भी ना दे। भाभी, इसका चुन्नी लहंगा तो ले ले। तेरी भी शेरवानी ले लूं, चुन्नी लहंगा ले ले, खड़ा हो ले आड़ै तै। चल, पकड़ ले इसने। ले, ये फूल तो मेरे तै दे दे। ले और इब तो तू इसने संभाल के रख, ये फूल फाल तो मैं आपे संभाल लूंगी। करवा दे, वो पकड़न आला होया। आगै नै हो, आगै नै हो, तावला, तावला हो आगै नै। चल। मन्ने कह रुक्के मार लिए, बहू के जा रही सै घर में, कोन्या के? कड़ै है बहू घर नै, वो कलियां लेके रिंगट नै और जा रही सै, कोई छोरी बतावै थी रिश्तेदारी में। अरे सत्यानाशी हो, ये घर नै बस लेण दोगे कि ना, क्यूकरे? अरे इज्जत का टूक खा लेण दो मन्ने। क्यों मेरे पाछे लाग रहे हो सारे के सारे? के करेगी इसके पर थे करवा के? बेइज्जती करवाओगी, पाछे वो भाजती हांडेगी। सै हो जिम्मेदार। के बात है, आप चाहते कोनी के बालक ब्याहे जा और घर बसा लें और नाम ना चाल अपनी? ये किसे भी दीन के ना सै, किसे भी दीन के कोन्या सै ये। तू के सोचे है? मन्ने कोशिश कोन्या करी सै, एक दो जगह बैठाए, बतलवाए हैं, इन्हें बात तक करण की तमीज कोन्या। किसे तै जाए पाछे राम राम, श्याम श्याम, कुछ तो करे। उड़े जाकर नू के नू बैठ जाए हैं ये। बता कौन करेगा इनकी गेला ब्याह? तो मन्ने ये बहू पर ला दी सारी जिम्मेवारी, वा ए करेगी। या के कर लेगी एकली? रहण दे, कुछ करण की जरूरत ना है। ये जिसे सै ना, इन्ने इसे पड़े रहण दे, खा के टूक सो जा सै, अपना काम पर जाणा हो चले जा, ना तो पड़े रहे। और इससे फालतू ये धरती पे कुछ नहीं करणा है। इन्ने अवतार ए न्यू ले रखा है मेरे सर में खड्डे खोदण खातर। के बात है, काल न मैं तो मर जांगी, फिर तो पाछे छोरे ने कोई ब्याह है कोनी गा। आप तो जमाए राजी कोनी बालकां ने ब्याह की ने। राजी तो मैं अपने आप पे ना तेरे ब्याह के भी ना था, पर हो गया ना, न्यू इनके कर्मां में कोई होगी तो आ जाएगी, घणे हाथ पां मारने की जरूरत नहीं है। के कहे है? खुदे ब्याह करा के राजी कोन था, आगी तो बसा दिया होगा। बात आवा है, चार छोरे जाम रखे लड़ा से। अच्छा, मेरा बसा दिया तने, और ब्याह पाछे ना बसाओगी तो और के करण आई थी इस घर में? मुद्दा मारण आई थी के? बसाणा तो पड़ेगा। अरे न्यू बेरा सै, लठ एक ठाऊंगा रे एक धरूंगा। अच्छा, और तू के करण लाग रही है? चार छोरे जाम दिए, फिर के धन धन कर दिया? सत्यानाशन की तक नरा कूड़ा खंडा के धर दिया। ले रहा है साल, आज फिर बनवा री है छोरा, आज फिर बनवा री है छोरा। के चोटी में घी घाल दिया इनने? बतेरे लाडू खुआए थे मन्ने तो पड़ोस में बांट बांट के, दसोटन कराए थे। भाई लो भाई, तुम खाओ, ये खाओ, वो खाओ, पर इनने के कर दिया? सब थोथा कर बगाया इनने मेरा। कई कई तो रोट खा जाए दिन में चार चार टाइम बैठे। बता, कौन ब्याह होगा इनने? फिर रोटी खाण किसके जाएंगे? घर के बालक तो घर में ही खावेंगे। लखण मत दिया इनने, कदे इनने न्यू कहा करे, टाइम तो उठ लो भाई, टाइम तो सो जाओ भाई, सुथरी तरिया बात करणा सीख लो। इन्हें क्यूकर बहू ना बोल्या करे, ये तने देखे सै? तो इब्बे तो आए हैं, इनके फैक्ट्री में आग लाग गई, जिदे तो घर आए हैं, काम तो करे थे, किते मिल जाएगा, फिर चले जाएंगे ये। फैक्ट्री में आग लागी, एक फैक्ट्री थी के धरती के तख्ते पे? और बतेरी फैक्ट्री सै, दुनिया भर की कंपनी सै, काम करण का जी कोना करता ना तो ठा के साइकिल स्कूटर अपने लेकर रोटी आ टिप्पन चप दे ही पहुंच जा। 9 ते 6 की करो, चाहे 10 ते 7 की करो। हांडण तो लागे रहे बेचारे। हांडण लाग रहे, गट्टे गट्टे बढ़ाते। नोन चले जा है, दो पैसे गोज में तो फूक कर घरां बड़ जा है, ना होन तेरे तो पड़े रहे हैं। दुनिया तो न्यू राजी होया करे भाई, म्हारे इतने बालक होए, छोरे होए, छोरी कोनी होई, भगवान की दया चले, मैं तो छोरी के लोभ में जाम दिए रिंगट है। दुआई ले ले के दुनिया पागल रही जा, बालक हो जा, बालक हो जा, और आपका रोणा पड़ गया, आपका बालक हो गए। तो के धन धन कर दिया तने मैं? चार चार राजकुमार जाम दिए, बड़ा तने राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जाम दिए, बात करण लाग रही। आपके माँ ने जामे थे के दशरथ है जो राम हर होंगे? फालतू बोलण की जरूरत ना है ना, एक में घूम जाए थोबड़ा। मेरी माँ कान्या चालण लाग रही है तू, उसका नाम मत लिया कर, तू मन्ने बहुत भूंडी लागे है। उसके से कर्म तो तने एक भी नहीं कर लिए सै। के दर्द उठ्या है माँ का। तो फिर मन्ने दशरथ आला कौन सा कर्म ना करया? मन्ने चार जाम दिए, अरे तो मन्ने घर भी तो चला दिया। आज ती पीला पीसा एक भी सिर नहीं सै मेरे, बाल बराबर कर्जा नहीं सै मेरे। बता दे किसका के ले रखा है? के मैं तेरे घर क्यां ती दे रखा है, तू भी के मैं कोना लेके आई थी। ये भी ये वाह बात है, ओछा लड़े अर उधारा मांगे, ठीक सै, बहाना थ्या गया आपने तो। और मेरे बालकां ने किमे कहण की जरूरत कोनी, ठीक सै ना? हाँ, तेरे बालक। हाँ। क्यों, पर्ची में लिखाड़े थे तेरे बालक? मेरे कोने लागते के मैं? बकवास करण लाग रही। पर्ची में आप लिखाड़े थे के? देख, उल्टी बोलण लाग रही, देख बाजली भी इसने न्यू बेरा है, गोदी में होगा। बहुत देर होगी घूंघट करी ना, इब किमे काम कर ले। के बात जी, कुछ काम था के? ऊपर ने तो मेरी जुराब पाई कोनी, तू ए दे दे, टोह के ने किसे में जुराब। मैं कड़े ते दे दूं, मन्ने के बेरा आपकी जुराब। इब तू मेरी भाई गैल तने ब्याह कर लिया, तने काम तो करना पड़ेगा घर का। हाँ, घर का काम तो करूंगी, पर टाइम आण पे ही तो करूंगी। इब के बेरा मन्ने घर का, कित के धरया है। मेरे भाई गैल तेरा ब्याह हो गया, यो घर तेरा ही तो सै। हाँ, तो इब एक के घंटा तो होया है मन्ने आई ने। ये बेड पर तो उठोगे जब तो किमे करोगे, जब तो काम करोगे, उठ तो ल्यो, आड़े बैठे रहोगे। हाँ, किसे रंग की जुराब आपकी, बता तो दो। काली, पीली, नीली, जिसी पाओ ना उसी दे दिए मन्ने टोह के ने। ठीक, ढूंढूंगी। ओहो, बोड़िया लिकड़ तो आई। बोड़िया, इब एक काम कर, देख, रसोई में ना रोटी बना, साइड ते सी बड़ के न, मन्ने भूख लागी कसूती, पेट में चूहे कुलाबाती करण लाग रे, बहुत भूंडी ढाल। पर मैं तो जी जुराब टोहण जाऊं थी। जुराब टोहण जा, उसने जुराब बिना कोन सरता के? वो काली बुशर्ट पहने उसी टोहवे के? हाँ, हाँ, आशीष जी की। इसने तो नासां में लट रही है, ये जुराब के होगी, मार के न बुर्ज खलीफा बना रखा है। न्यू कर, जुराब टोहिए पाछे, पहला रोटी बना दे तावली सी। मैं न्यू कहूँ, कालजा कट्या जा कसूती ढाल। पर मन्ने तो इब रसोई का किमे बेरा भी कोन्या, गई ए ना हूँ मैं। तो रसोई में तो बड़े, सारा सौदा मैं बता दूंगा, के चीज कड़े धरी है, चून भी, सब्जी भी। और क्या चाहिए है, और सारा सामान बता दूंगा। आप माँ ने, प्रिया ने कह दो ने। बस उन्हें का नाम ना लेवा, जो उन ती कह देना, नू सोच ले, मैं तो भूखा पे मर जाई पाछे। फिर तो खा लिए परोंठे मन्ने, वे ना बना के देवां, बढ़िया तू ही बना दे। देख, तेरे हाथ की सुथरी रोटी बनेगी और गरम गरम मैं खा लूंगा, आनंद हो जाएगा पेट में, कसूती ढाल सुथरा। तन्ने डरने की जरूरत ना है, भाभी तो म्हारा काम करा कोनी, म्हारा तीन जना का काम तन्ने करना पड़ेगा इब। तीन जना का काम? मैं तो मर लूंगी। क्या बात होगी? ठीक सै ना, देख, लत्ते धोने, उनका प्रेस करनी, रोटी बना के बर्तन धोने, और फिर तू भी खा लिए बनाए पाछे तो, ठीक सै ना? इसे के माँ और प्रिया कुछ ना करें? वे किमे ना करें, उन ती कह दी, नू सोच ले गाम में गोहा मरवा दिया, वे तो साबत गाम में गा देंगी। अक सारा काम मन्ने करना पड़े सै, ले बता। काम तो सारा का मेरे पे भी ना होवे। क्या हो गया? ना जी, कुछ ना, मैं बनाऊं, रोटी बनाऊं। हाँ, बना दे। और ऐंडी सब्जी बनाइए, आंगली चाटता रह जाऊं मैं। ठीक सै। बना दे, बना दे। ले भाई, इब चैन सा होगा, नई बोड़ी आ गई, रोटी सब्जी ऐंडी बनाओगी। आर्यन, अपनी बहू ने सर पर धर के नाच ले तू, हमने कोन्या बहू की जरूरत, म्हारा या बोड़िया बहुत सै। हाँ, बना ले बेटा, बना ले। हाँ, चून ड्रामी में धरया है, दबा दे। हाँ, बना ले। सुनो के? हाँ, बोल। आइयो एक बार। बता, फरमा। एक बार मन्ने मार्केट ले चलो ने। मार्केट में के ले आओगी? वो कपड़े लत्ते ले आऊंगी, नेक के जोड़िया में आ रही हूँ। ये कपड़े लत्ते पाछे लिए, पहली रोटी तो बना ले कम तै कम। रोटी तो बना दी जी मैंने, बस आप तक आज ते मार्केट ले चलो। इसा के जरूरी काम हो गया? बन गई रोटी तो चलो ने, दिवा ल्याओ एक आधा सामान। अरे तो कपड़े लत्ते लेने हैं, अक और भी किमे? तो कोई बात ना, ले चलो। शाम ने चाल पड़िए, और प्रिया भी चाल पड़ेगी गेले। ना शाम ने ना जी, मैं तो इबे चलूंगी। तेरे बहम हो रहा है के? बस चलो आप। के पकोगी? कुछ ना भाभी, नू कहा कि मन्ने मार्केट में ले चाल। हाँ तो कोई बात ना, थोड़ा सा यो काम खत्म कर ले, फिर चली जी। ना ना, मन्ने इब्बे चलना है। अच्छा, कोई ना कुलदीप, जै इसका इब्बे जान का जी करे है तो तू इब्बे ले जा। देख, या राजी राखनी जरूरी है। भाभी, मैं तो इतना ही कहना चाहूँ, या नई नई, इसने इतना ज्ञान ओ कोनी। ठूंठ, या तो नई है, तू तो नया कोन्या। जा, ले जा, जा, मैं कर लूंगी काम, कोई ना, तू राजी रहे, जा बस, जा, जा। नू बता दे, स्कूटी ले जाऊं, मोटरसाइकिल? जो ले जा, ले जा, ले। ठीक सै। मंजीता, नू क्यूकर? अमित, तू? हाँ मैं, फिर तू कित जा है? क्या हो गया? चेहरा भी तेरा उदास लागे है। जाऊं कित थी, मरण के अलावा और कोई रास्ता ना रह रहा। मेरे ब्याह पाछे मेरी जिंदगी कति खराब होगी। पागल हो रही के मंजीता? मर्या कौन करे? वह मर्या करे जो बुजदिल हो। और फिर तू तो हिम्मत आली थी, कॉलेज में सारा कॉलेज तो डरया करता। इब इसा के हो गया एकदम ते, तू मरण चाल पड़ी? ना अमित, नू कह्या करे, कई बार हालात इसे हो जाए, चाहे आदमी में कितनी ही हिम्मत हो, वा भी खत्म हो जाया करे। और वो मेरे साथ होया। नू कह्या करे, एक लुगाई अपने आदमी ते बहुत घणी उम्मीद रखा करे, और मेरे आदमी ने मेरी वे सारी उम्मीद तोड़ दी। वो मेरे अलावा किसी और ने पसंद करे था, उसने लेके चला गया। मेरा तो जीण का कोई सहारा ही ना बचा। अरे तो पागल, नू जिंदगी थोड़ी खोया करें। जिंदगी ना खोती, काट लेती अपनी जिंदगी, पर उसके माँ बाप ने धक्के मार के घर तै काढ दी। और मेरे माँ बाप भगवान ने प्यारे हो गए। और तन्ने तो बेरा है, आज के टाइम में भाई भाभी कौन किसके होवे हैं। देख, कहना तो नहीं चाहता, फिर मजबूरी है। मैं तन्ने कॉलेज टाइम तै पसंद करूँ, पर कदे कहने की हिम्मत ना हुई, पर तन्ने कह दूँ। बाकी आज भी मैं तन्ने उतना ही प्यार करूँ जितना पहले करया करता। एक काम कर तू, मेरे गेल्या म्हारे घर ने चाल, अर आपां दोनों ब्याह कर लेंगे। अगर मेरी लाइफ में मन्ने खुशी मिलनी होती ना, तो पहले ही मिल जाती, आज का वेट ना करती। ना अमित, मैं तेरे ते ब्याह ना कर सकती, और मेरे तो वो भी दूज पर का दाग लाग रहा है, तू मेरे ते ब्याह क्यों करेगा? और ऊपर ते तेरे घर आळां ने के जवाब देवेगा? उनके भी तो सपने होंगे तेरी खातर। देख, इस बात का तन्ने अर के मन्ने बेरा है, घर आळां ने किसने बेरा है? घर ने चल, सुथरी जिंदगी। नु कहा करें, बुरा टाइम जावे ना, जद अच्छे दिन आया करें। फिर तेरे अच्छे दिन आगे, बुरा टाइम तेरा पाछे रह लिया। मानू मैं तेरी बात के घर आळां ना बेरा, पर बेरा पाटते आणे देर कोनी लाग्या करे। और काल ने उनने बेरा पाटेगा तो वे के सोचेंगे मेरे बारे में? कोई बात कोन्या, वा बात तू मेरे पे छोड़ दे। अर फिर सुथरा काम करूँ मैं, 70,000 रुपये तनख्वाह मेरी, सारे ठाट रखूँगा तेरे, चिंता ना करे तू, आजा। के तू मेरे साथ जिंदगी बिता के खुश है? खूब, अच्छी ढाल। देख, कदे काल ने फिर मेरे साथ वो ही होवे जो ही पहले होया है। पागल हो रही के? इसा दिन ना आवे अक मैं तेरे ते दूर हो जाऊं। के तू या बात साच्ची कहण लाग रहा है? तू एक काम कर, मेरे गेल्या चल, ज्यादा ना सोचे, आजा। उड़े तो तावले लिकड़ लियो, कदे वार लगाओ, ठीक से ना माँ? ठीक से वो बेटा। कुलदीप अर वा पूजा भी। आमीन किसने गैल्या करके ल्या रहा है? या तो मन्ने कोई रिश्तेदारी भी ना लागती। अपना तो कोई, मैं तो आपको जाणदी नहीं। कौन से या? या थारी बोड़िया। हैं? हाँ। बोड़िया? मतलब ब्याह कर लिया के तन्ने इसके गेल्या? ब्याह कर लिया मैंने। आमीन, नू थोड़ी ना ब्याह होया करे भाई, घरां किसे ते बताई भी की, किसे ते कोनी बताई तन्ने तो। तो भाई वो टाइम जा लिया, तो धूम धड़ाका ते ब्याह होंगे, ये तो नुए ब्याह होणे से। हाँ, फिर क्या हो गया? नू आजकल जमाना ऐसा है, कोई बात ना, बहू आ गई सुथरी है, परिवार में रलती मिलती। हाँ, ठीक से बेटा। फिर क्यों बाबू? ठीक से। हाँ भाई, कोई ना। फिर आगे ना हो, आशीर्वाद तो ले ले। हाँ। बेबे, आज तो तेरा ही घर है, नू मान ले। मैं भी बाहर बैठ जाऊंगी, मेरे तो कोई परेशानी कोना। हाँ। बस तू सुरी राम राम भाभी, भाभी, राम राम। यो छोटा सा लुट गया, आप ही बर्बाद हो गए। इसके तेरे क्या हो गया? क्या हो गया? सब कुछ खत्म हो गया माँ आज। तो तेरे क्या हो गया? किस तरह? तेरी भाभी, तेरी भाभी छोड़ के चली गई बाजार में किते मन्ने। छोड़। अरे टोह ले रे कित की चली गई नू? काल तो ब्याह होया था, आज तू भजाया है उसने। किमे कही है किसे ने उसती? मन्ने तो किमे कही कोनी, तमने कही होगी किमे। तने कुछ कही उसने? कुछ कोनी, मन्ने तो नू कही थी, मेरी जुराब टोह दे। अरे मन्ने तो बस नू कही थी, बोड़िया रोटी बना दे, बस। थारी जराब और रोटियां मेरे टूक खोस लिए। शर्म आनी चाहिए थमने। कल उसका ब्याह होया और आज तू उस पर जुराब ढूंढवाण लाग गया। और तू, हमने तो तुम मत। अरे या कुण आड़े खड़ी स्वाद लेण ला रही बिना काम के? अरे तेरी भाभी से। के चल रहा है यो इस कुण भाभी, किसी भाभी? अरे मैंने ब्याह कर लिया। लाया है। ब्याह कर लिया? हाँ। तो ये बात सुन ले, सारा काम तन्ने करना, हमारे लत्ते धोने, प्रेस करनी, रोटी बनानी। क्यों, मैं क्यों करूंगी? ना, और कौन करेगा? नौकर लगा ले चार पांच। मेरी जुराब भी टोहनी पड़ेंगी। अरे इसकी जराबां ने खून खाया भाई, इस तेरी जराब पावां कोन्या कुआ तो। मैं ना रहूं इसे घर में, सारे रंडे हांडे उरे तो। सुने। बस क्या होगा? कलमुआ, तने इब्बे आना जरूरी था। क्या हो गया आप मने? मैं क्या करूं? गई तो गई, गई तो गई। तो गई। ओए! आप बड़ी तो बसा चुप हो जाओ। हो गया बाबू, चुप। गई ते गई, बालकां की तरियां तुमने खेल मचा रखा है जिंदगी का। अरे बहू होगी, कोई खिलौना होगी? ना तुमने कदे इसकी कदर करी, ना थारे जो आई थी तुमने उसकी कदर करी। क्या खातर आया करे ये बहू घरां में? सिर्फ झाड़ू पोछे करण खातर आया करे, लत्ते धोण खातर आया करे, थारे टीकड़े पावण खातर आया करे के? तो बाबू, या बात तो इन मेरे ते बड्डे, इनने सोचनी चाहिए। इनने क्यों सोचनी चाहिए? तन्ने नहीं सोची? जब इसने कहा करता इस बोड़िया ने, कदे जिंदगी में इज्जत ते बात करी तमने इसके गेल्या? कदे भाभी जी राम राम करी तड़के उठते तमने इसती? बाबू, मन्ने तो इस ढाल महसूस करवाया करते, जो चारों गेल्या फेरे लेके आ रही हूँ मैं इस घर में। अरे हरामखोरो, तमने शर्म आनी चाहिए। देख लिया होगा किसे के रिश्ते चाल आजकल लोगां के, किसे घर बसे हैं। और तमने इस बहू की बेकदरी करके धर दी, या फिर भी इस घर की इज्जत ने म्हारे घर में डाटे खड़ी से। क्यों? सिर्फ और सिर्फ मेरी अपने ससुरे की इज्जत, म्हारे खानदान की इज्जत की खातर है। और जब इसमें इतने संस्कार हो सके हैं, थारे में क्यों ना हो सकते? इब एक बात सुन लो कान खोल के तम तीनों जने, अड़े ते लिकड़ लो, अपना कोई काम धंधा पकड़ो और कोई पक्की नौकरी पा जा तो इस घर में दर्शन दिखा दियो, नहीं तो इस घर कानी मुंह करके सोण की भी जरूरत नहीं है। लिकड़ जाओ। चले जाओ, उरे ना सरको। मैं न्यू कहूँ, निकल जाओ रे। के नीचा के। बाबू, मैं तो सबसे छोटा हूँ। मैं न्यू कहूँ, चल रे, तो छोटा ना, मैं कोन जाऊँ। चला जा रे। सही होया। अरे भाग, इसका और उजाड़ेंगे आड़े, करके दुखी इस बहू ने। बेटी, तू क्यां तै भुंडा मुंह बना रही सै, तेरा के कसूर सै? किमे भुंडा मुंह ना बाबू, मैं तो राजी हो गई थी, ठीक सै ले। दोहां का तो कट्या कलेश, और पा जाएगी कोई एक आधी। कट्या कलेश, इब साबता कलेश तुमने देख्या के है? इब भीतर जाके अपनी रसोई और तजूरियां ने एक बार चेक कर लो, कदे साबता कलेश काट गई होवे। इसा किमे ना करया बाबू, वे तो बेचारी काम तै डरती गई हैं, सहारा की जरूरत थी उनने, और उनने नू के बेरा आड़े नौकरी करनी पड़ेगी, घर ना मिले। ठीक सै, कोई बात ना, चलो ठीक सै बेटा, चलो। चल बेटा। चल बेटा।